दुर्ग म काली योग दिवस के मौका म आयोजित योगाभ्यास कार्यक्रम म उप मुख्यमंत्री विजय शर्मा होइन शामिल। किहिन कि योग ले शरीर अउ मन दोनों म ताजगी बने रहिथे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म कल दुर्ग के रविशंकर स्टेडियम में आयोजित मुख्य कार्यक्रम में प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा और मुख्य अतिथि शर्मा के साथ में दुर्ग शहर के विधायक गजेंद्र यादव भी योगाभ्यास में शामिल होइन। ये मौका में गजेंद्र यादव ह किहिन कि शरीर और मानसिक रूप से यदि स्वस्थ रहना है तो योग ला अपनाना एक बहुत लाभकारी विकल्प हो सकत है। वहीं उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहिन कि जीवन में तनाव और अलग तरह के परेशानी हर व्यक्ति ला झेलना पड़थे, ओकर से गुजरना पड़थे, लेकिन जउन मन योग, आसन, प्राणायाम के नियमित अभ्यास करथे, ओमन के मानसिक संतुलन अतिक बढ़िया रथे कि ओमन मन विपरीत परिस्थिति से भी आसानी से गुजर जाथे। ये कार्यक्रम में नगरवासी मन के अलावा गणमान्य नागरिक, एनसीसी, एनएसएस के कैडेट और स्कूल कॉलेज के छात्र छात्रा मन भी योगाभ्यास के साथ में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।